एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली च वैश्विक बौद्ध शिखर सम्मेलन गी संबोधित करदे होई आखेआ जे भगवान बुद्ध हुंदी सिक्खेआएं थमां प्रेरित होइयै भारत वैश्विक कल्याण आस्तै नमीं पैह्ल करा'रदा ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें 16वें लोक सेवा दिवस कार्यक्रम दा उद्घाटन कीता ते आखेआ जे सभनें थमां पैह्ले राष्ट्र साढ़ा मार्गदर्शक सिद्धांत होना लोड़चदा। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जी20 बैठक श्रीनगर च आयोजित करने दे सरबंधै च कीते जा दे विकास कम्में दा जायजा लैता। मुक्ख सचिव होरें कम्में दी रफ्तार गी तेज करने ते 15 मई तगर सबूरा करना यकीनी बनाने लेई गलाया। फोटो लग्गे दी मतदाता सूची दी नजरसानी ते मतदाता सूचियें च अपने दावें ते ऐतराज दर्ज करोआने लेई भारती चुनां आयोग ने तरीक गी अगड़ा पाई दित्ता ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे गौतम बुद्ध हुंदी महान सिक्खेआएं सदियें थमां अनगिनत लोकें गी प्रभावत करा करदियां न। नमीं दिल्ली च वैश्विक बौद्ध शिखर सम्मेलन दौरान अपने संबोधन च श्री मोदी होरें आखेआ जे बुद्ध कुसै व्यक्ति सोआं हटियै इक समझ ते कुसै रूप सोआं हटियै इक विचार ऐ। उनें आखेआ जे भगवान बुद्ध हुंदी सिक्खेआएं सोआं प्रेरित होइयै भारत वैश्विक कल्याण आस्तै नमीं पैह्ल करा'रदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे उंदी सरकार भगवान बुद्ध हुंदे मुल्लें ते दस्से गेदे रस्तें पर टुरने दा लगातार जतन करा'रदी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे उंदी सरकार नै भारत ते नेपाल च बुद्ध सर्किट गी उन्नत बनाया ऐ। उनें गलाया जे भामें ओह् कुशीनगर जां लुम्बिनी अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा होऐ, जित्थै भारती अंतर्राष्ट्रीय बौद्ध संस्कृति केंद्र स्थापित कीता गेआ ऐ, भारत इस भेठा लगातार कम्म करा करदा ऐ। हमने बुद्ध की शिक्षाओं को जन जन तक पहुंचाने के लिए एक समर्पण भाव से काम किया है। भारत और नेपाल में बुद्ध सर्किट का विकास हो, सारनाथ, कुशीनगर जैसे तीर्थों के कायाकल्प के प्रयास हो, कुशीनगर इंटरनेशनल एयरपोर्ट हो, लुम्बिनी में भारत और आईबीसी के सहयोग से India International Centre for Buddhist Culture and Heritage का निर्माण हो, भारत के ऐसे हर काम में पटिपत्ति की प्रेरणा शामिल। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अमृत काल च भारत नै केईं विशें पर नमीं पैह्ल कीती ऐ ते इसदे आस्तै भगवान बुद्ध हुंदियें सिक्खेआएं सोआं प्रेरणा लैती ऐ। उनें गलाया जे भारत नै विश्व गी युद्ध नेईं सगुआं बुद्ध हुंदियां सिक्खेआं दित्तियां न। उनें अग्गें आखेआ जे विश्व अज्ज युद्ध ते अशांति सोआं पीड़ित ऐ, जिसलै कि बुद्ध होरें सदियें पैह्ले गै युद्ध दा हल देई दित्ता हा। उनें आखेआ जे भगवान बुद्ध हुंदे रस्ता गै भविक्ख ऐ। इस अमृत काल में भारत के पास अपने भविष्य के लिए विशाल लक्ष्य भी है और वैश्विक कल्याण के लिए नए संकल्प भी है। भारत ने आज अनेक विषयों पर विश्व में नई पहल की है और इसमें हमारी बहुत बड़ी प्रेरणा भगवान बुद्ध ही है। मोदी होरें आखेआ जे बुद्ध हुंदे आसेआ दस्सेआ गेदे रस्ते राहें गै खरी बत्ता पर टुरेआ जाई सकदा ऐ। क्लाइमेट चेंज जैसी चुनौती पूरी मानवता के अस्तित्व पर आफत बनकर मंडरा रही है। ग्लेशियर्स पिघल रहे हैं, इकोलॉजी नष्ट हो रही है, प्रजातियां विलुप्त हो रही हैं, लेकिन इस सब के बीच हमारे आप जैसे करोड़ों लोग भी हैं जिन्हें बुद्ध में आस्था है, जीव मात्र के कल्याण में विश्वास है। ये उम्मीद, ये विश्वास ही इस धरती की सबसे बड़ी ताकत है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जेकर दुनिया बुद्ध हुंदी सिक्खेआएं दा अनुसरण करदी ही तां फ्ही जलवायु परिवर्तन जनेही समस्या दा सामना नेईं करना पौंदा हा। प्रधानमंत्री होरें इस गल्ला गी उजागर कीता जे किआं इक दी गैं होऐ भामें दूए दी, ओह् साढ़े जीवन गी प्रभावत करी सकदी ऐ, भाएं ओह् साढ़ी जीवन शैली होऐ जां किश होर, एह्दे राहें पर्यावरण च बदलाव आना करदी ऐ। प्रधानमंत्री होरें मिशन लाइफ दा बी जिक्र करदे होई आखेआ जे एह् बुद्ध हुंदी सिक्खेआएं थमां गै प्रेरित ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें समाज च नशीले पदार्थें दे इस्तेमाल आली बुराई गी खत्म करने आस्तै कीते जा करदे जतनें दी सराहना कीती। केंद्री गृहमंत्री अमित शाह हुंदे इक ट्वीट दे परते च प्रधानमंत्री होरें आखेआ जे समाज च नशे दी बुराई गी खत्म करने आस्तै तालमेल ते सक्रियता आनने आस्तै कीती गेदी इक अच्छी पैह्ल ऐ। प्रधानमंत्री होरें इक ट्वीट च जबलपुर गोंदिया जबलपुर बश्कार चलने आली नमीं रेलगड्डी आस्तै गोंदिया वासियें गी शुभकामनां दित्तियां। सांसद सुनील मेंधे हुंदे इक ट्वीट दे परते च मोदी होरें आखेआ जे जबलपुर ते गोंदिया बश्कार एह् नमीं रेलगड्डी इक बड्डी सौगात ऐ जेह्ड़ी लोकें दी यात्रा गी सुरक्षित ते सुविधाजनक बनाग। प्रधानमंत्री होरें राष्ट्रीय अभिलेखागार दे रिकार्ड दे 1 करोड़ सोआं मते पन्ने आले पोर्टल अभिलेख पाताल दी बी सराहना कीती। राष्ट्रीय अभिलेखागार दे इक ट्वीट दे परते च प्रधानमंत्री होरें आखेआ जे इक ऐसा कम्म ऐ जेह्ड़ा इतिहास ते संस्कृति प्रति उत्साह रक्खने आले लोकें दी रुचि गी होर बी बढ़ावा देग। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें अज्ज नमीं दिल्ली च 16वें लोक सेवा दिवस समारोह दा उद्घाटन कीता। इस मौके पर उपराष्ट्रपति होरें आखेआ जे लोक सेवा दिवस लोक सेवकें आस्तै अपने आपा गी परतियै समर्पित करने दा ते अपनी प्रतिबद्धता गी नमें सिरेआ दोहराने दा इक मौका ऐ। उनें आखेआ जे 1947 च अज्जै दे गै दिन भारत दे लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल होरें लोक सेवकें गी भारत दा स्टील फ्रेम आखेआ हा। उपराष्ट्रपति होरें जोर देइयै आखेआ जे भारत दे हित गी म्हेशां सब्भनें थमां उप्पर ते अग्गे रक्खना साढ़ा सब्भनें दा सामूहिक धर्म ऐ। लोक सेवा दे महत्व बारै उपराष्ट्रपति होरें आखेआ जे सब्भनें थमां मुश्किल इम्तिहान च सफल होने मगरा बी लोक सेवकें दे माली लाह् दी तुलना उपलब्ध विकल्पें सोआं नेईं कीती जाई सकदी, पर सिविल सेवा च किश खास ऐ जेह्ड़ा इक लोक सेवक गी लोकें दी सेवा ते उत्थान करने दा इक अनोखा मौका दिंदी ऐ। इस मौके पर केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह ते सरकार दे बक्ख-बक्ख विभागें दे होर दुए मन्ने परमन्ने दे लोक बी उत्थे मौजूद हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च शंघाई सहयोग संगठन, एससीओ, दे सदस्य मुल्खें दे आपदा प्रबंधन विभाग दे प्रमुक्खें दी बैठक दी अध्यक्षता कीती। इस दौरान एससीओ दे सदस्य देशें दे प्रतिनिधिएं अपने-अपने मुल्खै च कुदरती ते मानव निर्मित आपदा कन्नै निब्बड़ने दे उपाएं कन्नै सरबंधत जानकारी बी सांझी कीती। इनें प्रतिनिधिएं एससीओ दे ढांचे तैह्त आपदा, आपात स्थिति दी रोकथाम ते उन्मूलन दे खेतर च नवीन कार्यप्रणालिएं, प्रौद्योगिकिएं ते भविक्ख च सैह्योग दिएं संभावनाएं बारै बी अपने विचार सांझे कीते। विचार विमर्श दे आधार पर सदस्य देशें एससीओ दे ढांचे दे अंदर त्यारी, आपातकालीन प्रतिक्रिया ते प्राकृतिक ते मानव निर्मित आपदाएं करी पैदा होने आले असर गी सांझे तौर पर घट्ट करने दे खेतर च आपसी सैह्योग बधाने पर सैह्मति जाहिर कीती। बैठक च शामिल प्रतिभागी देशें 2023-25 दौरान आपदा करी पैदा होने आली आपात स्थिति दे उन्मूलन च सहायता प्रदान करने दे बारे च एससीओ दे सदस्य देशें बश्कार होए दे समझौतें गी लागू करने कन्नै जुड़ी दी कार्य योजना पर बी चर्चा कीती ते उसी मंजूरी दित्ती। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें कोरोना वैक्सीन पर अपने विचार रक्खे हे। उ'नें वैक्सीन कूटनीति ते भारत दी कामयाबी दी गल्ल कीती ही। इक दौर हा जिसलै भारत दवाइयें ते वैक्सीन आह्ले खेतर आस्तै खास तौर पर पच्छमी मुल्खें पर निर्भर हा, पर हून हालात बदली गे न। कोरोना महामारी सोआं जिसलै दुनिया घबराई गेदी ही, भारतीय वैज्ञानिकें इसी चुनौती आह्ला लेखा लैता। इसदा असर एह् होआ जे भारतीय वैज्ञानिकें रिकार्ड समें च कोरोना दी वैक्सीन बनाई। एह्दे मगरा साढ़े उत्पादकें कमान संभाली ते वैक्सीन दियां इन्नियां मतियां खुराकां बनान लगी पे, जेह्दे कन्नै देसै च कोरोना टीकाकरण च तेज होआ। पर भारत विदेशें गी बी वैक्सीन दा निर्यात करने लगी पेआ। भारत दी इस कामयाबी गी 31 जनवरी 2021 गी प्रसारित मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें इस चाल्ली कीता हा। जैसे कोरोना के खिलाफ भारत की लड़ाई एक उदाहरण बनी है, वैसे ही अब हमारा वैक्सीनेशन प्रोग्राम भी दुनिया में एक मिसाल बन रहा है। आज भारत दुनिया का सबसे बड़ा कोविड वैक्सीन प्रोग्राम चला रहा है। आप जानते हैं, और भी ज्यादा गर्व की बात क्या है? हम सबसे बड़े वैक्सीन प्रोग्राम के साथ ही दुनिया में सबसे तेज गति से अपने नागरिकों का वैक्सीनेशन भी कर रहे हैं। भारतीय जनता पार्टी दे सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें बीएसएनएल जम्मू दफ्तर आसेआ जम्मू खित्ते च 4G सेवा उपलब्ध करोआने लेई योजना बनाने ते इसी कम्मै च नाकाम रौह्ने लेई डूंगी चिंता जाहिर कीती ऐ। हालांकि उ'नें कश्मीर च 4G लागू करने लेई योजना बारै उत्थुआं दी टीम गी बधाई दित्ती। उ'नें आखेआ जे मौजूदा समें ते भविक्ख च होने आह्ली सरबंधी विस्तार गी दिक्खदे होई योजना बनाई जानी लोड़चदी। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। श्रीनगर च होने आह्ली जी20 बैठक ते ईद उल फितर दी त्यारियें गी दिखदे होई जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता होरें श्रीनगर शैह्रा दा इक व्यापक दौरा लाया, जेह्दे च उ'नें पूरे होए दे कम्में ते चला'रदे कम्में दा जायजा लैता। दौरे दौरान मुक्ख सचिव होरें IG road, Jhelum river front, residency road, Maulana Azad road, Nishat Bagh, Shalimar नैह्र समेत साइकिल ट्रैक ते दरगाह हजरत बल तीर्थ दा बी दौरा लाया। डाक्टर मेहता होरें दित्ते गेदे सब्भनें थाह्रें पर कीते गेदे कम्में दा जायजा लैंदे होई सरबंधत अफसरें गी निर्देश दित्ते जे ओह् कम्में दी रफ्तार गी तेजिया कन्नै करन ते समें सिर पूरा करने गी यकीनी बनान। उ'नें ईद दे ध्यार दी त्यारियें गी दिखदे होई साफ सफाई ते यातायात दे प्रबंधन जनेह् सारे जरूरी इंतजाम करने लेई बी आखेआ। उ'नें 15 मई तोड़ी हजरत बल च पानी दी खेड्ढें गी चलाने आस्तै बी निर्देश जारी कीते न। भारती चुनां नै फोटू लग्गी दी मतदाता सूचियें दी खास नजरसानी करने, नांऽ दर्ज करने ते ऐतराज ते दावें लेई तरीक अगड़ी पाइयै 6 मई 2023 करी दित्ती ऐ। इस सरबंधै च जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनां अधिकारी हुंदे दफ्तर आसेआ जारी विज्ञप्ति मुजब हून योग्य लोक 6 मई 2023 तगर अपने नांऽ मतदाता सूची च दर्ज करना, नांऽ हटाना, तरमीम करना, दावे ते ऐतराज दर्ज करोआई सकदे न। मतदाताएं दी शमूलियत गी बधाने दे जतनें गी जारी रखदे होई कठुआ जिला प्रशासन ने स्वीप गतिविधियें गी जारी रक्खे दा ऐ। एह्दे तैह्त मतदाता सूचियें दी नजरसानी कीती जा'रदी ऐ। जिला चुनां अधिकारी राहुल पांडे होर इ'नें गतिविधियें दी अगुवाई करा'रदे न। उ'नें इस गल्ला पर जोर देने लेई आखेआ जे कोई बी योग्य मतदाता वोट पाने दे अपने हक्क थमां वंचित नेईं रेही जा ते ओह् अपने इस हक्क दा इस्तेमाल करन। प्रशासन ने जिला कालेज ते यूनिवर्सिटियें च मतदाता श्रृंखला कार्यक्रम शुरू कीती ऐ। इस कार्यक्रम दा मकसद ऐ जे युवाएं गी मत दे म्हत्तव बारै जागरूक कीता जा। बसोहली दे इतिहासिक स्मारक गी बचाने आस्तै बसोहली दी नगर निगम कमेटी ने सैलसफा गी आकर्शित करने लेई बसोहली दे परंपरागत रानी तलाऽ गी नमें सिरेआ त्यार करने दी पैह्लकदमी कीती। रामलीला मैदान दे कश स्थित प्राचीन रानी तलाऽ गी विकसित करने लेई 2 करोड़ रपें दी परियोजना लागू कीती गेई ऐ। साढ़े कठुआ दे संवाददाता कन्नै गल्ल करदे होई बसोहली दी नगर निगम कमेटी दे चेयरमैन सुमेश सपोलिया सऊद होरें आखेआ। ये प्रोजेक्ट हमारा 2 करोड़ का हमने प्रोजेक्ट लगाया है। ये इस 2 करोड़ में पूरा इसका तालाब का कायाकल्प करेंगे। इसमें म्यूजिकल फाउंटेन लगेंगे, गजीबो बनेंगे, फुटपाथ बनेगा और उसमें जिम का भी प्रोविजन रखा है। वैसे ऐसा है, अगर कोई थोड़ी बहुत ही कमी रहेगी तो हम उसको फिर आगे भी प्रोजेक्ट लेके जा सकते हैं, लेकिन अभी तक 2 करोड़ का तो टेंडर हो चुका है और वो जल्द इसका काम पूरा होने वाला है। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।